रजवती बेले तमे सर्वप्रथम जेते बेले पुष्पवती हेलो हां हां केन बार दिन पुष्पवती हेथिलो हाँ। काहे बार थिला काहे दिन थिला केन नक्षत्र थिला से कथन तमे काठी गला जे केन बन के से गला मुड़ा के से गला नरपा के से गला कुआ के से गला बुआर बोर से गादला हे जोर से गाठी गला केन न गादला काना लगे थिला आर तमर देहि के सुधा करथिलो से कथा टिके कह आगो राधिका बोले ननंदे सुनो हो रजवती कथा कहूची सुनो आगो 12 वर्ष पिता घरे मथिली ए मामा को मासरी गो रजवती हेली आगो मूला नक्षत्र अटे दिन गुरुवार ए मा पुष्पवती हेली सही दिन मने टिके श्रुता कर हो ननंदे मने टिके श्रुता कर भानु घरे जेते बेले मते 12 वर्ष पुरी गला हां हां 12 वर्ष पुरला परे माघ मासर गुरुवार दिन मुई रजवती हे लगो मुई हेउचे लक्ष्मी बंती आगो सुचित्रा सखी को संगरे धरी गो ये मां मणिभद्रा नदी कूल को गली स्नान करबा पई सकाल सकाल हां हां आगो सुचित्रा सखी को संगरे धरी गो मणिभद्रा नदी कूल को गली आगो 12 फूल फल सेठारे बांटिनो ये मां सुरभि गाईर मल मूत्र आनिनो 7 थर अंगे कली रे पण से जले मो स्नान कली हो ननंदे 10 बुढ़ा देली जाना प्रकार फूल फल के बांटी कर मोर देह को शुद्ध करिथिलो सुरभि गाईर मलमूत्र आनी कर मोर केसरे लगेथिलो केन पुराण रे लेखा केन पुराणे आगो जदी तुम मने परते नाही ननी आगो पद्म भूगोल को देखिबो जाई ए पुराण ना कहले बिने होय केन गुरु लेखिछन के जे पृष्ठा केते अध्याय अछि की सरू सर पाउछन देखुछ गो पिला आगो जदी तुम मने परते नाही हो पद्म भूगोल को देखिबो जाई आगो 11 अध्याय 72 पृष्ठा मन धरंकर लेखा मन धरंकर लेखा कराम मन धरंकर लेखा मन धरंकर लेखा कराम प्रकार गुरुवार माघ मास रे मुई पुष्पवती हेते जे आर गोटे कथा हो काय कथा तमे सेना गुरुवार दिन पुष्पवती हेले तमे होछ लक्ष्मीवंत हां लक्ष्मीवंती ना हेले आर गोटे कथा पछरामी आर काय कथा रवि सोम मंगल बुध गुरु शुक्र शनि एंता करी 7टा बार अछि से 7टा बार रे देते बेले आर से कोपा बारीर कथा ए बारी बोल छै कि बार बोल छै से 7टा बार रे रजवती हेले केन बार दिन रजवती हेले शुभ केन बार दिन रजवती हेले अशुभ अच्छा तुम्हें केन बार दिन हिछ मुई तो रविवार दिन हिथिनी गो क्या बार दिन हेलो रविवार दिन ए मई मंगलवार दिन हेनी मां तू भी रजवती हेलु जनम हेला कथा पूछे रे ना रे ओ मुई सिना गुरुवार दिन हेली लक्ष्मीवंती हां हां अनेक नारी माने केन बार हेले काना हिसी से कथा होय गो आरो बीज मंगल शुक्ल शनि रवि सुनो त पुराण पढ़ना लेखि देखु छ इटा 7टा बारर कथा कहबो ने हां हां आगो रविवार हेले रजवती रविवार हेले रजवती और आप दिने मारे पति हो रविवार हेले रजवती प्रदान कले हां हां तांकर दुख दे सुख प्राप्त हो एक बार हरि बोल रामायण टीवी सीरियल ले से माने बहुत देखसन हां रावण को
रावणଙ୍କର ବଧ ହେଲା ଶୂର୍ପଣଖାର ବଧ ନାହିଁ হয় গো ରାବଣ ଶୂର୍ପଣଖାକୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ନାଶା କର୍ଣ୍ଣ ଛେଦି କରି ସେମାନେ হ্যাঁ ରଖିଥିଲେ ତ ସେଇ ଶୂର୍ପଣଖାଟା କିନାଡେ ଗଲା হ্যাঁ হ্যাঁ ଯେତେବେଳେ ରାବଣকে ମାରି ସାରିଲେ ଶୂର୍ପଣଖା ତାଙ୍କର ଗୁରୁ ଶୁକ୍ରାଚାର୍ଯ୍ୟ ପାଶକେ ଯାଇକରି হ্যাঁ ସେମାନେ ଆଶ୍ରୟ ନେଇଥିଲେ নেইছিলে গো ନନୀର হ্যাঁ ଆଗ ସୋମବାର ରଜ ଦୋଷ ସୋମବାର ରଜ ଦୋଷ ଭକ୍ତା ସୁଖେ করে কর পরাকু করে শুনছ মঙ্গলরে রাজা দশ যার মঙ্গলরে রাজা দশ যার অসতি পণর একনার সুবর্ণ কর ভাগে রজদশ যার সুবর্ণ ঘর ভাঙে তার তার রবিবারে হেলে রজবতী অল্প দিনে মরে পতি পতি সোমবারে রজদশ যার হ্যাঁ পতি ভক্তা সুখে করে ঘর পরকু করে সে আদর এটা আমার মনরু গাড়ি করে কথা নেই কহ কেসে কହୁଛି আগ পূর্বরে যাহা ঋষিমুনি মানে পুরাণরে লিখি দেই হ্যাঁ হ্যাঁ তো সে কথাকে আমি আজ উপস্থাপন করি হয় গো রবি গলা সোম গলা মঙ্গল গলা ইয়াদ আসলা বুধবার আগ বুধবার যেহু নারী রজদশ যার জানা সুখ ভোগ করে শুণ সুজনরা বুধবার যে নারী রজবতী হবে অনেক প্রকার সুখ শান্তি তাঙ্কর জীবন যাপন হবে হেসি গো বুধবার দিনে হেইছু বেলে মহাজন ঘরে নেস ততে লাজনি শুক্র তারপরে আসবা গুরুবার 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 কথা তুমি তোমাকে কহি দেইছ হ্যাঁ হ্যাঁ রাধা বি গুরুবার দিনে রজবতী হইতিলে হয় গো বলি করছে মানে লক্ষ্মী লক্ষ্মী বন্তি বন্তি তারপরে আসবা শুক্রবার আগ শুক্রবার যে নারী হুয়ে রজবতী আহা সে নারী অটলি ননি মতা পুত্রবতী শুক্রবারে হেলে রজবতী আহা। সে নারী অটি পুত্রবতী পুত্রবতী ওরে 25টা পিলা টুকেল হেসি কেহেন কে লাজনি ওরে গো হইছে কথা তো তারপরে আসলা শনিবার নানি না আহা আগ শনিবার যে নারী রজত সজার বন্দ্যাপন রহি খায় সোনা সুজনরা হয় কি নানি আহা তো ଏହି ପ୍ରକାରେ 7ଟା 12ରେ 7ଟା ରଜବତୀ କଥା ବୁଝିଦେଲି कहलो তো 7ଟା 12 ଭିତରୁ ରବି ମଙ୍ଗଳ ଏବଂ ଶନିବାର ଶନିବାର। ଏଇଟା ଟିକେ କଷ୍ଟ ବା हाँ हाँ ডেঞ্জার কেনটা ভত হচ্ছে চিন্তা কিন্তু তুমি রবিবার দিন ହେଇଛ না হয় গো তুমি চিন্তা নেই কর কাই হেলা যে খালি ମୁଁ ଏଇଟା ବାରର କଥା କହିଛେ ହଁ ଯଦି ସେ ଅଶୁଭ ବାର ହେଇଥିଲେ ମଧ୍ୟ হয় গো ଠିକ ନକ୍ଷତ୍ର ଠିକ ତିଥି ହଁ। ଠିକ ଲଗ୍ନରେ ନାରୀ ଯଦି ପୁଷ୍ପବତୀ ହେବେ ହଁ। ବୋଲେ ସେ ଦୋଷ ମାନେ କଟି ଯାଏ ସତେ ଗো କେନ୍ ପୁରାଣରେ ଲେଖା ଅଛି କେନ୍ ପୁରାଣ ଏହି ପରିଚାର ଏ ପୁରାଣର ବିଧାନ ଏ ହଁ ରତିଶାସ୍ତ୍ର ପୁରାଣରେ ରହିଛି ପ୍ରମାଣ ରତିଶାସ୍ତ୍ର ପୁରାଣରେ ରହିଛି ପ୍ରମାଣ
ননীর हाँ हाँ তো আমার প্রিয় বন্ধু দুইটা চিঠি দিলেন है को তো বহুত সারা চিঠি আছে এতে লাগে মোকে পড়বা